आत ह? बिरगांव, रायपुर। बिरगांव ले आत ह? बिरगांव, रायपुर, छत्तीसगढ़। हाँ, चलो। कौन सा पिक्चर देखे ला आए ह? संगवारी हो, तो फोटो शूट करा संगवारी, देख सकते हो। देख सकते हो, फोटो लेते जात संगवारी हो, तो साथ में ले जात संगवारी हो, सतीश जैन जी सर जी है। देख सकते हो संगवारी हो, सब सेल्फी ले संगवारी हो, सतीश जैन सर जी से। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी मैं आए संगवारी हो प्रभात टाकीज में। अभी यहाँ छइयां भुइयां 3 चलत संगवारी हो, दूसरा सप्ताह हरे संगवारी हो, तो दूसरा सप्ताह हरे संगवारी हो। अभी तीसरा शो चलत संगवारी हो, चौथा शो बर भी देखो संगवारी हो, पूरा पब्लिक मन आ गे संगवारी हो, देख सकते हो संगवारी हो। अभी 9 से 11 शो देखे बर भी अभी लागे संगवारी, देख सकते हो। अभी पूरा भीड़ लगे संगवारी हो, 9 से 11 फिल्म देखे बर छइयां भुइयां 3 ला प्रभात टाकीज में संगवारी हो, देख सकते हो। देख सकते हो संगवारी हो, अभी सतीश जैन डायरेक्टर भी आए संगवारी हो, तो फोटो शूट करा संगवारी, देख सकते हो। देख सकते हो, फोटो लेते जात संगवारी हो, तो साथ में ले जात संगवारी हो, सतीश जैन जी सर जी है। देख सकते हो संगवारी हो, सब सेल्फी ले संगवारी हो, सतीश जैन सर जी से। अभी छइयां भुइयां है, दूसरा सप्ताह हरे संगवारी हो, मस्त हाउसफुल चलत संगवारी हो, देख सकते हो, पूरा पब्लिक मन आए संगवारी हो, टिकट की लाइन लग गई संगवारी हो, 9 से 6, आज संडे हरे संगवारी हो, देख सकते हो, अभी सब फोटो शूट करवा संगवारी हो। छइयां भुइयां 3 संगवारी हो, प्रभात टाकीज में दूसरा सप्ताह भी हाउसफुल चलत संगवारी हो, देख सकते हो, पूरा बाइक मन पूरा फुल है संगवारी हो, दूसरा सप्ताह भी पूरा हाउसफुल चलत संगवारी हो। सप्ताह हो गए संगवारी हो, तो भी मस्त चलत संगवारी, छइयां भुइयां 3 जबरदस्त चलत संगवारी हो, भीड़ देख सकते हो, पूरा बाइक मन ला देख सकते हो, पूरा सामने में खड़े संगवारी हो, पूरा जबरदस्त धमाल मचा दे संगवारी हो। सतीश जैन सर जी की फिल्म छइयां भुइयां 3 संगवारी हो। आज दूसरा सप्ताह भी हाउसफुल चलत संगवारी हो, तो आओ संगवारी हो, पिक्चर नहीं देखो तो मस्त पिक्चर है संगवारी हो, मस्त फैमिली लायक है संगवारी, फैमिली लेके आओ, देखो पिक्चर ला संगवारी हो, और पिक्चर के आनंद लो संगवारी हो। जबरदस्त मूवी है संगवारी, मन कुरैशी है, दीक्षा जायसवाल है, एल्सा घोष है, दीपक साहू है, तो बहुत अच्छा फिल्म है संगवारी हो। लक्षित झा जी सर जी भी है, तो बहुत सुंदर फिल्म है संगवारी हो, पर मस्त पारिवारिक हमर मोर छइयां भुइयां 3 संगवारी हो, जमीनी स्तर से जुड़े हुए फिल्म है संगवारी, तो आप देखो संगवारी हो, फिल्म का आनंद लो। पिक्चर छूटे नहीं है संगवारी हो, अभी पिक्चर देखे बर सब आ गए संगवारी हो, देख सकते हो अपन। तो 12 से 3, 3 से 6, 6 से 9 हरे संगवारी प्रभात टाकीज में। गोल्ड 100 रुपया, डायमंड 150, शो टाइम 12 से 3, देख सकते हो संगवारी हो। पूरा पब्लिक मन है संगवारी हो, फिल्म देखे बर आए संगवारी प्रभात टाकीज रायपुर में संगवारी हो। तो जल्दी आओ संगवारी हो, मस्त पिक्चर देखो, आनंद लो पिक्चर के संगवारी, प्रभात टाकीज रायपुर, मोर छइयां भुइयां 3। देख सकते हो संगवारी हो, अभी नाइट शो बर पूरा पब्लिक मन आ खड़े संगवारी हो, देख सकते हो, सब टिकट ले ले खड़े संगवारी हो, देख सकते हो, जबरदस्त फिल्म है संगवारी हो, छइयां भुइयां 3। तो जल्दी आओ संगवारी, पिक्चर के आनंद लो। दूसरा सप्ताह भी हाउसफुल चलत संगवारी हो, पब्लिक देख सकते हो, अभी 9 से 6 देखे बर पूरा आगे है संगवारी हो, सब आते जाते देख सकते हो, देख सकते हो संगवारी हो, अभी 9 से 6 पिक्चर देखे ला आथे संगवारी हो। कहाँ ले आथव दीदी पिक्चर देखे बर? अमलेश्वर से। अमलेश्वर से आथव? हाँ। तो सब पूरा फैमिली आए हो सब जन? हाँ। चलो ठीक है। यूट्यूबर है क्या? हाँ। अच्छा। पूरा फैमिली लेके आए संगवारी हो अमलेश्वर से फिल्म देखे बर। छइयां भुइयां 3। स्टैंड मन पूरा फुल हो गई, गाड़ी स्टैंड में संगवारी हो, छइयां भुइयां 3। देख सकते हो बड़े बड़े पोस्टर लगे संगवारी हो, छइयां भुइयां 3 फिल्म के बड़े बड़े पोस्टर देख सकते हो अपन। जबरदस्त मूवी संगवारी हो, छइयां भुइयां 3 आथे। अपन कहाँ ले आथव दीदी पिक्चर ला देखे बर? हमर उरकुरा से। उरकुरा से आए हो? हमर बिरगांव उरकुरा से आत संगवारी हो। हाँ। काय पिक्चर देखे ला है? काय पिक्चर? मोर छइयां भुइयां। हाँ। पूरा परिवार आए हो का? हाँ, पूरा परिवार है। सब जन आए का संगवारी हो? चलो ठीक है। हाँ, संगवारी हो, आत जात हे। ये दे, गुड़िया मन सब आत जात संगवारी हो पिक्चर ला देखे बर। कहाँ ले आथव गुड़िया पिक्चर ला देखे बर? कहाँ ले आथव? बिरगांव, रायपुर। बिरगांव ले आथव? बिरगांव, रायपुर, छत्तीसगढ़। हाँ, चलो। कौन सा पिक्चर देखे ला आए हो? हैं? छइयां भुइयां 3 देखे बर। हाँ, देख सकत हो संगवारी हो, हमर बिरगांव से आए संगवारी हो, मन सबो झन पूरा संगवारी हो। धीरे धीरे करके बहुत ही ज्यादा भीड़ होगे संगवारी हो, टिकट लेके पूरा अंदर चले गे संगवारी हो। ए तरफ टिकट लेके पूरा लाइन से दे जात जात संगवारी हो, अंदर जात जात हे टाकीज अंदर। ए तरफ से टिकट लेते मन जात जात संगवारी हो, देख सकत हो, एमन पूरा अंदर जात जात संगवारी हो, पिक्चर देखे बर एमन टिकट लेत रहे हे। ए दे मन पिक्चर देखे बर आए हे संगवारी हो, सबो झन लइका मन पूरा पिक्चर देखे बर आए हे संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, टिकट लेते जात हे, अंदर भी जात जात संगवारी हो, देख सकत हो। अभी नाइट शो हरे संगवारी हो, 9 बजे वाला, तो भी संगवारी हो देख सकत हो पब्लिक मन ला पूरा टिकट लेके अंदर जात जात संगवारी हो। 9 बजे वाला शो में भी संगवारी हो देख सकत हो अपन, बहुत ही जबरदस्त भीड़ हे संगवारी हो, देख सकत हो अभी पूरा खचाखच भरे संगवारी हो बाइक स्टैंड। नाइट वाला भी फुल हे संगवारी हो, हाउसफुल चलत हे पूरा पिक्चर ह। देख सकत हो संगवारी हो, आप मन ह पूरा एती पूरा गाड़ी स्टैंड मन पूरा फुल हो गया संगवारी हो। तो ये साइड भी रखे संगवारी हो, देख सकत हो अपन ह। संगवारी हो, अभी पूरा बाइक में अभी 9 बजे तक बोला हुआ आते, पूरा आते जात हे संगवारी हो, पूरा देख सकत हो, पूरा पब्लिक आते जात संगवारी हो। अभी नाइट वाला शो में आते जैसे संगवारी हो, पूरा गाड़ी में जात जात संगवारी देख सकत हो। पूरा नाइट वाला मन शो वाला के पूरा गाड़ी पूरा एती रखा हे संगवारी हो, देख सकत हो अपन ह, जबरदस्त चलत संगवारी हो। देख सकत हो, पूरा देखने वाला मन अउ आए संगवारी हो, तो पूरा गाड़ी स्टैंड पूरा फुल हो गया संगवारी हो। देख सकत हो अपन ह, नाइट शो बर संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, जैसे अब टाइम हो जात संगवारी हो, पब्लिक मन अउ आते जात संगवारी हो। देख सकत हो अपन ह, धीरे धीरे करके पूरा भीड़, पूरा बहुत पब्लिक आते जात संगवारी, पिक्चर देखे बर। देख सकत हो संगवारी हो, पूरा टाइम हो जात संगवारी हो, पब्लिक बहुत ही ज्यादा आते जात संगवारी हो। दिन में तो टिकटे नहीं मिलत रहिस बोलथे संगवारी हो, आज संडे रहे तो दोनों टिकटे नहीं मिलना मुश्किल हो गई संगवारी। तभी 9 बजे वाला शो में पिक्चर देखे बर आ जात संगवारी हो। देख सकत हो अपन ह, पूरा टाइम होते जात, 9 से होने वाला है संगवारी हो, पूरा पब्लिक आते जात संगवारी हो। देख सकत हो खचाखच पूरा गाड़ी पूरा भर गे संगवारी हो। देख सकत हो अपन पूरा प्रभात टाकीज रायपुर, मोर छइयां भुइयां 3 संगवारी हो। देख सकत हो अपन, बहुत ही ज्यादा भीड़ हो गई संगवारी हो। संगवारी हो, पूरा पब्लिक का देखो संगवारी हो, 9 बजे वाला शो में देख सकत हो संगवारी हो, पब्लिक के भीड़ ला देखो संगवारी हो, आते जाते संगवारी हो, पब्लिक देखो, छइयां भुइयां फिल्म देखे बर संगवारी हो, देख सकत हो पूरा पब्लिक आते जात संगवारी हो। देख सकत हो अपन ह, प्रभात टाइम 9 बजे वाला शो हरे संगवारी हो, पब्लिक पूरा देख सकत हो, पूरा खचाखच हो गए संगवारी हो। तो आप मन आओ संगवारी, छइयां भुइयां फिल्म देखे बर संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, ए तरफ पब्लिक आते जात संगवारी हो, पिक्चर देखे बर। देख सकत हो अपन ह।